जय जोहार संगवारी हो। मोला ना लॉन्ग वाला वीडियो बनाए बर नहीं आवे, तेकर कारण मैं ज़्यादा नहीं बनावा। मोला समझ ही नहीं आए कैसे कट करके डालथे, का करथे, मोला समझेच नहीं आवे। कर कारण मैं नहीं बनाऊँ, लेकिन आज ना एकदम मोर सिर दर्द देत रहिस हवे, त चला इसने वीडियो बना के इसने डाल देथव करके। इतना दूर, इतना इसे पूरा इतना दर्द है, इतना दर्द है कि मैं का बताऊँ, पूरा आँख के दे सूजन हो गए, पता नहीं का हो गए। वो दिन ड्यूटी में रहेंव, अचानक से ना बुखार पकड़ लिस। बुखार पकड़े के बाद एकदम चक्कर, फिर ठंडी। तो बाहर में ना धूप में निकल के मैं बैठे रहेंव। तहन मोर स्टाफ मन ह पूरा गोली वोली ला के दिस हे, कॉफ़ी वॉफ़ी ला के दिस हे, पिए हूँ। गोली खाए के बाद थोड़ा ठीक लगिस। ओकर बाद घर आए के बाद ना फिर से बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई कि बिस्तर से मैं उठ ही नहीं पात रहेंव, ना तबीयत खराब लगत रहिस हे। अउ आज ह तीसरा दिन हो गे अउ इतना ही तबीयत खराब लगत हे। मोर थोड़ा सा तबीयत ठीक होथे, तहन मोर बहन के भी तबीयत खराब हो जाथे। पता नहीं का होथे, फिर दादू के भी अइसने होथे, समझे नहीं आथे का होथे। त इतना दर्द देथे सिर ह, इतना दर्द, बाप रे। ये आँख तो एकदम, जब मैं पढ़त रहेंव तो मोला चश्मा लगे रहिस हवे, हो सकथे ओकरे कारण भी हो सकथे, लेकिन पता नहीं इतना दर्द। और पहली बात तो मोला ना लॉन्ग वाला वीडियो बनाए बर नहीं आए संगवारी हो, त मैं नहीं बनावा, मोला समझ ही नहीं आए कहाँ कट करथे, का करथे। उतना टाइम भी नहीं रहे, का करूँ, इससे लगत हे। मोर स्टाफ मन ल बताएंव तो स्टाफ मन कहिथे जाके थोड़ा झड़वा फुकवा ले, ऐसे बोलत रहिस हे। समझ नहीं आए का होथे। ना दर्द दे।